नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और आज मैं ह पहुँचे हव भारी धुरिहा ले और मोला मिल गए हे, इंस्टाग्राम म खूब वायरल हे, जेकर नाम हे किरण। अउ हमर साथ जुड़ चुके हे हमर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में। बहुत बहुत स्वागत हे हमर चैनल में दीदी। धन्यवाद, शुक्रिया जो आप मन आए हमर दुकान में। मैं यहाँ काम करथंव, मोर नाम किरण मानिकपुरी हे, मैं यही दुकान में काम करथंव भाई। सोशल मीडिया में हमन देखत हवन, खूब वायरल होवत हवव इंस्टाग्राम में, आनी बानी के आप मन के वीडियो देखे बर मिलथे। हाँ। वीडियो ला फनी मोमेंट बर बनाथव, टाइम पास बर, कि कोनो ला सोशल मैसेज दे बर? मैं टाइम पास बर बनाथंव, जो भी हे मनोरंजन के खातिर बनाथंव, टाइम पास हे, अउ कुछ बात नो हे। ऐसे नहीं, मोर सोच ऐसे नहीं हे कि मैं एकदम आगे बढ़ जाऊँ, हीरो हीरोइन बन जाऊँ, कि कुछ बन जाऊँ, ऐसा कुछ नहीं हे। बस टाइम पास हरे, मनोरंजन की तरह बनाथंव, कुछ नहीं। अच्छा, बड़े बड़े मुद्दा म आप मन बात करथव, बिना डरे, बिना सोचे समझे या सोच समझ के आप मन सोशल मीडिया म बोलथव? मैं बिना डरे बोलथंव, क्योंकि मैं सत्य बोलथंव, सही बोलथंव। और मोला डर नहीं हे बात के कि छत्तीसगढ़ में जो भी होत हे ना, वो मैं एकदम बेफिक्र होके बोलथंव। मोला डर नहीं हे किसी से कि मैं गलत करत हंव कि का करत हंव, सही ही बोलथंव मैं, जो भी हे। अच्छा। ऐसा कुछ गलत नहीं हे। अभी तक हो गए सोशल मीडिया के द्वारा आप मन ला कोई ऐसे धमकी वगैरह आए हे, जैसे बड़े बड़े मुद्दा कंट्रोवर्सी में बात करे हो तो आप मन? हाँ, धमकी तो आए हे कि डीएम में बोलथे कि तोला हम मरवा देंगे, ऐसे कर देंगे, गोली मरवा देंगे, तुम ऐसे करते हो भाजपा के या कांग्रेस के बोलते हो करके। लेकिन मैं अभी जो सीएम बने हे ना, ओखर खिलाफ मैं बिल्कुल, मतलब ना, जवाब दे बर तैयार कि ओखर काम मोला बिल्कुल पसंद नहीं आथे। काबर के जल जंगल जमीन हमर छत्तीसगढ़ हरे और बाहर के जो भी परदेसिया मन आए हवय, और मन तुम देख सकत हो छत्तीसगढ़िया पूरा दबाए की कोशिश करत हे। हमर छत्तीसगढ़िया मन ला पूरा एकदम दबात हे। और क्रांति सेना वाला ला तुमन खुद देखे हे, अभी वो अमित बघेल हे काका, हाँ, हाँ। ओला जेल हो गए हे। जो भी बेचारा हे अपन जो भी टूटे फूटे रहिस ओखर खिलाफ वो आवाज उठाइस तो ओला जेल ले गे। वैसे मैं भी बोलथंव, मैं हमेशा बोलथंव एक ना एक दिन मैं जेल जाहूँ जरूर, लेकिन छत्तीसगढ़ के खिलाफ मैं बोलना छोड़ंव नहीं, बस। अच्छा, इंस्टाग्राम में आप मन के देखथन, अपशब्द के भी भारी यूज होथे, हाँ। जेकर से छोटे छोटे लोगन म भी प्रभाव पड़थे। एला आप मन सोचव समझथव कि नहीं समझव कि इनडायरेक्टली कैमरा ओपन करो और सीधा इंस्टाग्राम में अपलोड कर दो, एडिटिंग इंस्टाग्राम करही? मैं इनडायरेक्टली मैं वीडियो शूट करके डाल देथंव। मैं ये नहीं सोचंव कि मोर वीडियो से काला प्रभाव पड़ही, कैसे प्रभाव पड़ही। जो मोर दिल में आथे मैं वही वीडियो डाल देथंव। छोटे मन मोला देखत हे, बड़े मन देखत हे, बुढ़ा मन देखत हे, सब जैसे जैसे आप ओखर मन की स्थिति तैसे मोला जवाब देथे, लेकिन बुरा नहीं लगे। सब मोर भाई बहनी हे छत्तीसगढ़ के मन, जो भी हे। आप मन ला जो रोस्ट करथे, रोस्टर मन ला का बोलना चाहू? रोस्टर भाई मन ला यही बोलना चाहत हंव कि तुमन गाली गलौज करके रोस्ट मत करे करा, कॉमेडी करके रोस्ट करे करा, मोला कोई प्रॉब्लम नहीं हे तुहर मन से। अब बाकी सब भाई दुलार प्यार नमस्कार जय जोहार भाई। एक छोटे से सवाल अउ हे आप मन से, छत्तीसगढ़ में आप मन के दो बहन और दिखत हावे, एक हे कांदा वाली भौजी और एक हे गुटका वाली भौजी। हाँ। ओमन ला का बोलू आप मन? मैं दोनों बहनी ले यही बोलना चाहत हंव कि दीदी ते गुटका खाते रह, कांदा भाजी भौजी ते कांदा भाजी ल जगा जगा के अपन बढ़ाते जा, खूब आगे बढ़ा, छत्तीसगढ़ के नाम ला रोशन करो। अच्छा, अभी तक आप मन से बात वात होए हे कि नहीं होए हे, मुलाकात वगैरह? हाँ, डीएम से बात होथे, नंबर उम्बर नहीं हे कोकरो पास। अच्छा। हाँ, डीएम उनसे बात कर लेथन। कांदा वाला भौजी ह मोला अभी बर्थडे में बुलाए रहिस हे, लेकिन मैं नहीं गए पाए हंव काम बुता के मारे मैं। हाँ। अच्छा। हाँ। कब से करत हव आप मन आलू प्याज के दुकान में काम? अभी ये 6-7 महीना होए हे। अच्छा। हाँ। अउ ये इंस्टाग्राम में एक्टिव होए चलाए बर आप मन ला कोन सिखोइस इंस्टाग्राम? मोला कोई नहीं सिखाए हे। मैं एक दिन अइसने देखत रहेंव दूसर के वीडियो ला ना, तो फिर मैं इंस्टाग्राम डाउनलोड करे हंव। फिर डाउनलोड करके मैं देखे एक वीडियो डाले हंव ना, ओखर बाद अच्छे रिस्पॉन्स आइस हे। फिर मैं दूसरा वीडियो डाले, टिकटॉक से बनावत आत हंव मैं। और टिकटॉक से जैसे टिकटॉक में भी वायरल रहे हंव, ऐसे बात नहीं कि सब जानथे। जैसे बनात बनात गए हंव ना, तो फिर बेफाक होके एकदम मतलब बोलना सीखना में, ऑडियंस में का बोलना हे, कैसे बोलना हे, ये सब डर वर छूट गे मोर। छत्तीसगढ़ के जनता ला का बोलना चाहू? छत्तीसगढ़ के जनता ल मैं यही बोलना चाहत हंव, छत्तीसगढ़िया तो सबसे पहली तो अपन मानवता हे ना, वो सब एकता बना, ओखर बाद अपन धर्म और जाति के वीडियो बनाए करा। आजकल मैं देखत हंव भाई, जो भी हे धर्म और जाति, जाति के वीडियो बनाथे कि मोर जाति ऐसे हे, मोर जाति ऐसे हे। पहली शुरू मानवता हरे, पहली शुरू इंसान बनो अच्छा से, अपन कर्म ला अच्छा से करो, फिर ओखर बाद तैं ह अपन जाति के वीडियो बनाबे। मैं यही संदेश देना चाहत हंव कि सब छत्तीसगढ़िया मन एकता होवा, और हमर छत्तीसगढ़ के जो भी परदेसी आए हे बाहर से, वो सब ला अपन एकता होके सबक सिखावा। जो भी घर टूटत हे, जो भी सरकार जो भी बोलत हे, ओखर खिलाफ तुमन एकता होके, मतलब ओकर खिलाफ एकता होवा तुमन सब। मैं यही कहत हूँ कि एकजुट होवा, एकजुट होवा। जितना छत्तीसगढ़िया भाई हरे, ये जातिवादी में वीडियो मत बनाया करा, ना ही धर्म पे वीडियो बनाया करा, भगवान पे वीडियो मत बनाया करा। वीडियो बनाथा त एकता के वीडियो बनाया करा, छत्तीसगढ़ी के एकता में वीडियो बना। काबर के हमन छत्तीसगढ़िया हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं छत्तीसगढ़ के लिए मैं कुछ भी करूँ बस।